नमस्कार प्रणाम स्वागत बारो लोग इनके हमरा ई पेज आ चैनल दोनों जगह पे जे भी नया हुई पेज के फॉलो कर ली आ चैनल के सब्सक्राइब जरूर कर ली। पिछला वीडियो हम जन बनले रहनी अश्लीलता और पत्रकारिता के बीच के ओकर पार्ट 2 मान ली एकरा के चाहे ओकरा से कुछ आगे के मान ली ई वीडियो हम बनावत तनी कुछ पत्रकार लोग के नाम लेम जौन पत्रकार आजकल अश्लीलता के बढ़ावा देता लो इहो हम बताएम रउआ लोगिन के आ रउआ लोगिन से भी सुझाव चाहेम कि रउआ लोगिन क्या कहतनी ए विषय पे। तो आई शुरू कर जाओ हमी के बातचीत के सिलसिला। तो बात ई बा कि अब पत्रकार लोग एगो स्क्रिप्ट तैयार करता अश्लील गाना जौन गावता ओकरा ओकरा साथ है आ करत का वालो जाता लो ओ जी मारपीट वाला टाइप के थोड़ा सा एक्शन कॉमेडी शुरू करता लो अपन मार साला मार साला रे ढोल माई के ढोली प्रणाम करे रे एक्शन करता लो ओकरा साथे अगर आगे तन सु बोलता लो मारे के धीरावता लो फिर ओकर इंटरव्यू लेता लो। इंटरव्यू जो शुरू होता तो शुरू वो गाना से होता। तो जब गाने से शुरू होता इंटरव्यू तो लोग समझ सकता नहीं कि वो गाना के प्रमोट करता रहे वो गाना के कोनो अश्लीलता देखावत नहीं खन उस चीज के प्रमोट करता रहे कि रवा लोगिन भी वो गाना के सुनी लोगिन। ऐसा बहुत सारा ऐसा पत्रकार बड़े एगो बड़े भोजपुरिया झकोरा वाला उनकर 2-3 गो ऐसा हम इंटरव्यू देख लनी कि जा ले ओ जी मारे कहले आ ओकरा बाद से वो खुदे वीडियो बनावले स्क्रिप्टिंग करके आ वो लड़का के बतावले कि तू कॉल कर काहे बोललिस हमरा के ए टाइप के ई लोग पता मारे माइकवा से न तार बर फाड़ दे तार जानलो कि ना गाना यूट्यूब पे गाना बा यूट्यूब पे गाना बा तू का के बोलला हमरा के फोन करके असली जोन गायक बा ओकरा साथे ही लोग एगो स्क्रिप्ट तैयार करेला लो आ तैयार करके ओ जी जाके एक्शन करेला लो ओकरा के मारपीट करेला लो ओकरा फैमिली जे भी बा परिवार वाला ओकरा गांव वाला से उ लोग पूछेला लो माने पूछ पूछ के वो गाना के इतना हाई कर देता लो कि वो गाना हिट हो जाता। एक भोजपुरिया झकोरा के हम नाम लनी है एक जना औरी बड़े पुजारी मीडिया करके केहू बा उहो इहे काम करता रहे एगो औरी बड़े उहो मतलब 3-4 जना से ज्यादा ही लोग बा आ ई ऐसन पत्रकारिता तो ऐसन हो गइल बा कि एगो पत्रकार अगर जाके कोनो के इंटरव्यू ले लेता ओकरा पास पूरा लोग भिड़ जाता ओ जी जाए खातिर आ उ अश्लीलता के इतना आगे बढ़ा देता लो इतना आगे बढ़ा देता लो कि मतलब हद पार कर जाता लो। अच्छा भी पत्रकार बड़े ऐसा बात नहीं कि यूट्यूब पे अच्छा भी पत्रकार बड़े जौन की बहुत ही अच्छा काम करता रहे आ ये सब मामला में वो तनको ना अपन हाथ लगावले चाहे व्यू बढ़त होके चाहे उससे पैसा मिलत होके लेकिन ई कुछ लोग गिनल चुनल पत्रकार बा जौन कुछ पैसा खातिर जाके आ वो गाना के बढ़ावा देता लो आ वो गाना के प्रमोट करता लो। ऐसा पत्रकार के का होगा कि चाहिए रोवा लोग खुद बता सकता है लोग आ कमेंट में जरूर बताए लो कि हमारी बात कैसा लागल रोवा लोग इनके आई तब तक खातिर प्रणाम।